कि जानता लोग भाई, एगो हमार दोस्त बा, वो बहुत जिगरी बा हमरा खातिर, लेकिन घर के मजबूरी हमनी के एक दूसरा से दूर कर देले बा। वो हम गाँव में रही ना तो ऊ ना रहेला, तो वो गाँव में रहेला तो हम ना रही ना। टेंशन मत ले रे दोस्त, बहुत जल्द आवता नहीं गाँव में, फिर हमनी को सही घूमल जाई जैसे। कि जानता लोग भाई, एगो हमार दोस्त बा, वो बहुत जिगरी बा हमरा खातिर, लेकिन घर के मजबूरी हमनी के एक दूसरा से दूर कर देले बा। वो हम गाँव में रही ना तो ऊ ना रहेला, तो वो गाँव में रहेला तो हम ना रही ना। टेंशन मत ले रे दोस्त, बहुत जल्द आवता नहीं गाँव में, फिर हमनी को सही घूमल जाई जैसे।